हाय आपन प्रिपरेशन केमी चल भाबछ निश्चय आपन प्रिपरेशन पूरा जोर से चलथिबो सब हे जियो पछके प्रिपरेशन केबे बंद करबनी। आज आमे साइंस रा आगु टॉपिक पढिबा। आज रो टॉपिक होछ हमर एनिमल किंगडम जा हम कहिथा छे प्राणी जगत। ऑलरेडी मु उद्भिद जगत इमिति किछरा पार्ट साइंस ऑलरेडी वीडियो अपलोड कर देछि आपन जाय के हमर प्लेलिस्ट चेक करके देखि पारि। आ आपन मु गोटे कॉन्फिडेंस करोछि मींस आपन गोटे मु कथा दोछि आपन ना हमर जे साइंस रा सीरीज टा जदी कंप्लीट करचंदी बिलीव करंतु आपन जदी साइंस रा सीरीज को कंप्लीट करचन ना आपन जा भी एग्जाम दियंतु जो एग्जाम दियो से एसएससी हो की ओएसएससी हो की से सीजीएल हो की एमटीएस हो की रेलवे हो आपन माने निश्चित जानते रेलवे रे इंपोर्टेंट होची सबडा साइंस। आपन ए साइंस टा को कंप्लीट करचन ना सब एग्जाम रे साइंस रे फुल मार्क रखिए बाय मिस्टेक 1 और 2 मार्क नले अटेंड कर पारे किंतु मैक्सिमम मार्क साइंस रे अटेंड करे मोर एटा कॉन्फिडेंस। आ गोटे कथा म आपन कहूची मु जितक भी एग्जाम देछि जेमिति रेलवे हो कि एसएससी हो कि ओएसएससी हो कि जहा भी हो मोर साइंस रे सब आइरे फुल अछि बिलीव मी सब आइरे साइंस रे फुल जेमिति मैथ रे मध्ये फुल अछि बस आ रोइला करंट अफेयर जो इंग्लिश जा रहल तार मु एत मार्क स्कोर करि पारे नै किंतु साइंस मैथ रे सब आइरे मु फुल मार्क स्कोर करछि। तार मेन सीक्रेट होछि हमर साइंस को अपन पर थियोरेटिकली कांसेप्ट और पढिया पड़े आ मैथ को मध्ये प्रथम बेसिक सहित क्लियर हे करी थियोरी भाव पढि करी तापर जे अपन क्वेश्चन अटेंड करछन हे पारि। मु आज साइंस रे कोन करे अपन थियोरी भाव सब जिंस को पढौछि अपन ए थियोरी टा को कंप्लीट कला पारे बिलीव करंतु मु जेते पढले तार से शॉर्ट क्वेश्चन हम अटेंड करन सब शॉर्ट क्वेश्चन करि पारि किंतु ए भूलटा अपन केबे भी करंतुनी प्रथमे शॉर्ट क्वेश्चन डायरेक्ट किछि थियोरी न पढ करी केबेले डायरेक्ट शॉर्ट क्वेश्चन को करंतु नै प्रथमे थियोरी को भल से बुझंतु तापर अपन शॉर्ट क्वेश्चन अटेंड करदो अपन सब क्वेश्चन करि पारिबे क्लियर हे बुझुछि सेतमें चलंतु भल से आज थियोरेटिकली हमर एनिमल किंगडम दा हम कहते प्राणी जगत को भल से बुझा। ओके आमे जानचे एनिमल किंगडम बा प्राणी जगत को 9टी फ्लोएम रे विभक्त कराई छै से 9टी फ्लोएम हैला हमरो फोरिपेरा सिलिंडेटा प्लैटिहेलमिंथस निमोटोडा एनलिडा आर्थ्रोपोडा मोलस्का एकाइनोमाटा कटेडा एई परि भाबरे हमरो प्राणी जगत को 9टी फ्लोएम रे विभक्त कराई छै। सर हमर ए 9टा फ्लोएम ता तो मन रहिलानी मन रहया पे किछि ट्रिक दियो देखो मु से ट्रिक टा कहूची तुम से ट्रिक टा मो से तो बाय ऐड करत मींस मो से तो कोथ मन रहि जिवो फोरिपेरा रो तुम रखियो पी पूर्ण चंद्र पोलाई ना देखा जाउनी ओके आउथर मु लिखुची पूर्ण चंद्र पोलाई ना मेक पूर्ण चंद्र पोलाई ना मेक पूर्ण रे पोरिपेरा सी रे सिलिनेटा पी रे प्लैटिहेलमिंथस एन रे निमोटोडा ए रे एनलिडा ए फॉर आर्थ्रोपोडा एम रे मोलस्का ई फॉर एकाइनोमाटा सी फॉर कटेडा ट्रिक टा होची पूर्ण चंद्र पोलाई ना बोले एन ए ना मेक एम ई सी मोलस्का एकाइनोमाटा कटेडा एटा होची तार ट्रिक टा ई 9टा फ्लोएम को मने रखिबार। आपण माने आउर कथा कहूची ए जो एनिमल किंगडम ना पढछ हम सर पार्ट 1 रे कोन पढिया पार्ट 1 रे जोटा इंपोर्टेंट परीक्षा जो क्वेश्चन मैक्सिमम पचारछि तार मेन प्रॉपर्टी विषय पढदबा। सेकंड पार्ट रे तार अदर प्रॉपर्टीज मींस तार एग्जांपल परिवार रे को मान आसीबे तांकर एक्स्ट्रा प्रॉपर्टी आ कोन रहला से मान कोड बास करंती ए पर किछि एक्स्ट्रा प्रॉपर्टी पार्ट 2 रे पढिया किंतु पार्ट 1 रे तार मेन प्रॉपर्टी जो प्रॉपर्टी परीक्षा बारंबार पचारछि जो प्रॉपर्टी अधिक इंपोर्टेंट से मेन प्रॉपर्टी होच हमर चारिटा से प्रॉपर्टी मु ऑलरेडी लिखि दैछि आपण देखंतु प्रथम प्रॉपर्टी पढिया लेवल ऑफ ऑर्गेनिज्म मींस ए जो 9टा फ्लोएम रो ऑर्गेनिज्म किपर अछि मींस सेटा सेलुलर लेवल रोच ना टिश्यू लेवल रोच ना ऑर्गन लेवल रोच ना सिस्टम लेवल रे रोची तार ए प्रॉपर्टी गुडा गुट करके डिस्कशन करिबा। तापर सेकंड प्रॉपर्टी हम कोन करिबा ऑन द बेसिक ऑफ द सिमेट्री बिल कोन ए जो 9टा प्रॉपर्टी भितर ए जो 9टा फ्लोएम अछंती ए 9टा फ्लोएम रे को माने रेडियल सिमेट्री को माने बायलैटरल सिमेट्री को माने एसिमेट्रिकल सर अरे बायलैटरल बिल कोन रेडियल बिल कोन सर हम किछि बुझि पान नै मु आपन कहूची कोन पढिबा से पढिबार जदी आइडिया तम ओवरऑल माइंड रहला ना तार आपे तुम पढ़ाटा सहज हो जिवो सितम कोन पढिबा सेटा फास्ट जान दियो तपर गोटे ऊपर एक्सप्लेनेशन सेटा भल से बुझिबा। ओके सेकंड पढिबा जर्मिनल लेयर बा एम्ब्रियो लेयर जर्मिनल लेयर बिल कोन जेतो छुआडा जन्म माने
स्पर्म एग जो मिश्रण होची पढ़ी आगु कहबी जो लेयरटा तैयार हम जो एम्ब्रियोटा तैयार हबो जो जाइगोटटा तैयार हबो जो जुग्मजटा तैयार हबो सेटा को लेयर रहइबो डायप्लोब्लास्टिक रहउची ना ट्राइप्लोब्लास्टिक रे रहउची लास्ट बिटटा पढ़िया नोटोकॉर्ड माने सेमानकर मेरुदंड थाए ना केउ मानकर मेरुदंड न थाए आ गोटे लास्ट बिटटा म छाड़ देछि मु कहछि आ गोटे ला कोलोमेट आ लास्ट बिटटा होची कोलोमेट कार सुडो कोलोमेट कार एक कोलोमेट आउडेला कार कोलोमेट ए बराबर एक कोलोमेट बट्टा मध्य पढिबार अछि कोलोमेट कार सुडो कोलोमेट आउडेला कार एक कोलोमेट मु पढेबी पांचटा पढिया गोटेला सेलुलर लेबर विषय पढिया गोटे सिमेट्रिकल विषय पढिया गोटे जर्मिनल लेयर विषय पढिया गोटे नोटोकॉर्ड विषय पढिया आउड पढिया कोलोमेट विषय पढिया ए बराबर पार्ट 1 रा पांचटी प्रॉपर्टी विषय भल से पढिबा ओके एबे आमे तार प्रथम प्रॉपर्टी पढिया प्रथम प्रॉपर्टी टा होची हमरो लेवल ऑफ ऑर्गेनिज्म मींस तार जो ऑर्गन रो लेवलटा किपरि कि रहि थाए से लेवलटा कोन हे पारे मु आपन कहितली से सेलुलर लेवल हे पारे टिश्यू लेवल हे पारे ऑर्गन लेवल हे पारे नले सिस्टम लेवल हे पारे सर हम बुझी पाइलु बुझोची देखंतु सेलुलर लेवल बिने ए जो नौटा फ्लोएम अछंती एमान फ्लोएम भीतर मीन केतरा फ्लोएम अछंती जो मानक शरीरटा केवल कोष को मींस मान छोट छोट सेलुलर निर्ते मीन छोट छोट कोष रे ही तांक शरीरटा गठन हेइथिबो सी भीतर जो फ्लोएम आसबो सेटा काम करबा सेलुलर लेवल कथा हम कोन बुझला ना अर्थ ए नौटा फ्लोएम रो जो फ्लोएमटा केवल छोट छोट कोष को नै करी कोन हेतिबो तयारी हेतिबो मीन ता काम करबा सेलुलर लेवल मीन ता शरीरटा पूरा सेलुलर लेवल रे अछि बुझि पाइला एग्जैक्ट सिमती हिन बडे टिश्यू लेवल बिल कोन जार शरीरटा ए जो नौटा फ्लोएम रो जार शरीर रे टिश्यू देखा जाय टिश्यू अर्थ प्रथम कोष थिबो कोषटा के धीरे विकास हे के सितर कोन देखा दिबो टिश्यू देखा दिबो तारा से शरीर काम करबा टिश्यू लेवल क्लियर है बुझला थर्ड रोच हमर ऑर्गन लेवल एमान भीतर जो नौटा फ्लोएम रहले ए नौटा फ्लोएम रो कार शरीर रे ऑर्गन देखा जो मींस प्रथम त कोष थिबो कोष थिले तेबो जाके टिश्यू देखा दिबो टिश्यू थिला पर तबर ऑर्गन हबो मु आगु कथा कहि दोचे रे देखंतो प्रथमे छोट छोट सेलुलर मिसी छोट छोट सेल जद मिसिबे तांके तैयार करबे टिश्यू बुझला ना केते गुडे टिश्यू मिसिले तैयार करबे ऑर्गन केते गुडे ऑर्गन मिसिले तांके तैयार करबे सिस्टम फाड़ दंगे मैं सिस्टम मु कहबी कोन से सिस्टम क्लियर बुझंतो केते गुडे कोष मिसिल तैयार करते टिश्यू केते गुडे टिश्यू मिसिल तैयार हबो ऑर्गन केते गुडे ऑर्गन मिसिल तैयार हबो हमरा सिस्टम बिले कोन ए सेलुलर लेवल माने ए जो नॉट फ्लेम रहले सिमान को जार जार शरीर छोट छोट कोष रे तैयार हेछि ताकम सेलुलर लेवल कहबा ओके सिमती टिश्यू लेवल जार जार शरीरडा कोष मिसिल कोन दे टिश्यू माने जार जार शरीर रे टिश्यू देखा जाय ता काम कहबा टिश्यू लेवल जार शरीर रे ऑर्गन देखा जो मींस किछि अंग देखा जिवो अंग बिल निश्चय जानचा हमर होची आखी गोटे अंग हाथ गोटे अंग पाटी गोटे अंग नाक गोटे अंग कान गोटे अंग ए सब होची हमर गोटे अंग जार जार शरीर रे अंग देखा जे मींस जार जार फ्लोएम रे जो फ्लोएम रे अंग देखा दिबो सेमान जिबे ऑर्गन लेवल रे आ जो मान सिस्टम बिल हम जानचे सिस्टम लेवल केते गुडी अंग विषय कोन तयार करन सिस्टम जेमिति हमर देखो ब्रेन स्पाइनल कॉर्ड ए सब मिसके हमर नर्वस सिस्टम गठन करथांती सिमदला पाक तंत्र सिमदला पाचन तंत्र सिमदला श्वास तंत्र ए सब जो तंत्र ए सब तंत्र काम कहि जाते सिस्टम क्लियर बुझला ना इंपोर्टेंट कथा होची एमाने भितरु को माने टिश्यू लेवल रे जाउचंती आ एमाने भितरु को माने ऑर्गन लेवल आ को माने सिस्टम लेवल आ को माने सेलुलर लेवल जाउचन सेटा होची इंपोर्टेंट देखो सेलुलर लेवल रे आसे पोरिफेरा फ्लोएम रे जति भी प्राणी आसीबे तांग समस्तंकर शरीर केवल कोष को नेगिर तयारी मींस तांग शरीर पर सेलुलर लेवल रे देखा जिवो तापर आसिला टिश्यू लेवल रे कमान देखा जिवे समान होचन छोलेंट्रेटा अपा कोलेंट्रेटा फ्लोएम रे जो प्राणी माने सब आसीबे तांके समस्त जिवे हमर कोन टिश्यू लेवल रे सेपरी ऑर्गन लेवल रे कमान जिवे प्लैटिहेलमिंथस सेपर जेवार सिस्टम लेवल रे निमोटोडा टू कोडाडा जे देखो एडा म कहले पोरिफेरा सेलुलर लेवल सिलिंड्रिटा टिश्यू लेवल प्लैटिहेलमिंथस एडा हमरा ऑर्गन लेवल तापर बाकी तक जिति रहले तापर हमरा बाकी तक जिति रहले हम समस्त हमर कोन देखा जाय सिस्टम देखा जाय समस्त जे हमरा सिस्टम लेवल एडा हमरा सेलुलर एडा टिश्यू एडा हमरा ऑर्गन आ समस्त जे हमर कोन सिस्टम लेवल मींस हम समस्त शरीर रे कोन देखा जाय सिस्टम देखा जाय मींस जनन तंत्र देखा जिवो आ कोन देखा जाउची खाद्य तंत्र मींस पाचन तंत्र देखा जाउची श्वास तंत्र देखा जाउची स्नायु तंत्र सब तंत्र एमान ठारे कोन होची देखा जाउची
मु भावुची डिटेल्स भाव आपन केटा बुझी जाइथिबो आपन कोन करंतो एटा निश्चय स्क्रीनशॉट नै जांतु और आपन एटा नोट करके रखंतु मोस्ट इंपोर्टेंट एटा नोट करि रखंतु जादर आपन को परवर्त समय पढ़िया पय बहुत सहज हबो आ बुझे नोट करना ना आपन कय परे पढ़ी ना आ आपन को पढ़िया पय इंटरेस्ट हबो जेबे पढ़तन संग संग नोट कर रखि दियंतु आपन रिवीजन करै पय बहुत इजी हबो ओके सेकंड बीट रे हम पढ़िबा on the basic of symmetry symmetry कोन symmetry तीन प्रकार गुड asymmetrical गुडला radial symmetry आउडला bilateral symmetry सर तथा हम बुझ पाइलु asymmetry बेले कोन देखो asymmetry बेले हमें जोडा को मा जो फ्लोएम रो प्राणी गुडा को हमें समान दि भाग माने दि भाग और अधिक भाग समान हम भाग करि परिबानी जाके हम समान कर ए देखो हमको हम जदी भाग करा हम समान दि भाग ही परिया ना हम जदी मजूरी जदी हम समान भाग करबा हम समान दि भाग ही परिया एकाने जति अंश देखा दिबो सेम अंश एकान मध्ये हमरा देखा दिबो हम होचे बायलेटरली समान माने जाको समान दि भाग करि पारुचे ताका हमें बायलेटरली जाको समान दि भाग रो अधिक भाग करि परिया से माने से हमर रेडियल सिमेट्री आ जाका हम समान भाग ही करि परियानी से माने से हमरा एसिमेट्रिकल भाबुची आपन को डिटेल भाबरे बुझी पारथिबो एसिमेट्रिकल बिला देखो हम चाहे समान भाग करि परिया कि देखो इमि चाहे समान भाग होबनी होच कि आका हम मन इच्छा भाग करछे मिन साको समान भाग करि पारने सितबे मान होचे एसिमेट्रिकल किंतु मान को रेडियल सिमेट्रिकल हम चाहे हम चारि भाग करि परिया देखो एटा गुड भाग एटा गुड भाग एटा गुड भाग बेटा ए चारटा भाग देखिया बे हम कोन समान ए प्रकार सिमेट्री काम कहबा रेडियल सिमेट्री जाका हम चाहिले समान दि भाग करि परिया देखो हम होचे मनुष्य हम चाहिले समान दि भाग कराई परिया ना समान दिबे हमरा बायलेटरल सिमेट्रिकल रे ओके बा जोई फ्लोएम रो प्राणी गुडा को हम समान दि भाग करि परिया बायलेटरल सिमेट्री जो फ्लोएम रो प्राणी गुडा को हम समान दि भाग रो अधिक करि परिया रेडियल सिमेट्री जो फ्लोएम रो प्राणी गुडा को हम समान दि भाग की तीन भाग की चार भाग समान भाग ही करि परिया नी सी प्रकार प्राणी गुडा जिबे हमरा एसिमेट्रिकल रे तल सर को फ्लोएम गुडा जिबे से गुडा बुझिबा ओके देखंतो एसिमेट्रिकल रे जिबे हमरा फोरीफेरा रे जो जो प्राणी मान आसीबे ताके समस्त हमर एसिमेट्रिकली सर आपण मन रखिबे फोरीफेरा को प्राणी आइबे म आपण कहछि आर वीडियोटा म पार्ट 2 रे आनिबी सेतिर आपण मान को बुझेबी ओके सिपरला रेडियल सिमेट्री हमर जिवो सिलेंडरिटा टू एकानो मानाटा आउरला बायलेटरल सिमेट्री के मान जिबेले प्लैटियल मिनटेस टू कोडाटा मन रहला देख मु लिखि दोछि एसिमेट्रिकल हमर के जिवो फोरीफेरा होछ हमर कोन एसिमेट्रिकली आ रहला रेडियल सिमेट्री कोलेंडरिटा आ एकानो मानाटा ए जो कोलेंडरिटा कोन हमर रेडियल सिमेट्री मींस हमें जाको दि भाग रो अधिक करि परिया ये हमको रेडियल सिमेट्री आउडला ये हमर रेडियल सिमेट्री आ हम जण छाड़ देले हम तीन जण छाड़ देले आ जेतिक रहले आ एटा हम समस्त होछ हमर कोन रेडियल सॉरी बायलेटरली सिमेट्रिकल क्लियर है कि बुझला अपन एटा को नोट कर रखंतु ओके एबे हम पढ़िया 3 नंबर बीट होछ हमर जर्मिनल लेयर बा जाके हम कहै छै एम्ब्रियो लेयर मु आपन टिके कहतली जो आगो वीडियो रे सेतिर मु कहतली आपनकर ए वीडियोटा को मु दुईटा पार्ट रे सरेबी किंतु एटा को दुईटा पार्ट रे सरेबाटा संभव हेलानी एटा को मु तीनटा पार्ट करिया को पड़िला कारण प्रथम वीडियोटा अधिक लंबा हे गेला जा द्वारा मु भाबिली आको आगोटे पार्ट कर दबा जा द्वारा तीनटा पार्ट कर दले वीडियोटा कोन हेजिबो छोट छोट हेकि तीन भाग रे विभक्त हेजिबो सेते इंपोर्टेंट कथाटा होची वीडियोटा को शॉर्टकट रे पढ़े देबा अपेक्षा ताको विभिन्न पार्ट करके आपन को डिटेल सहित एक्सप्लेन सहित बुझे कि छोट छोट पार्ट रे पढ़ेबाटा बहुत सहज होबेली म आपन को भाबुची मींस वीडियोटा को शॉर्ट रे पढ़े अपेक्षा भल से आपन बुझे कि जिमते आपन भल से बुझी पाइबे सीमित पढ़े कि ताको अधिक पार्ट करबाटा सबटारो भलो बेले म भाबुची सेतमे एटा म कोन कर देले तीनटा पार्ट रे कन्वर्ट कर देले इन और वीडियो हम जर्मिनल लेयर जाके हम कहते छै एम्ब्रियो लेयर सर हम बुझी पाइलन सर जर्मिनल लेयर बा एम्ब्रियो लेयर बिल कोन किछ नै देखो एडी बुझे ड्राइंग रे देखो जते फीमेल रो एग थाउची जते मेल रो स्पर्म थाउची जते फीमेल रो एग सहित स्पर्म जते मिसिबो तयार कराबो जाइगोट तयार हबो कोन तयार हबो जाइगोट तापर जते से जाइगोट तयार हबो कोड तयार हो जाना ताको जन फिलोपियन ट्यूब माने डिंबो बाई नल रे तां कोन जे स्पर्म एग मिस के कोन तयार करबे जाइगोट तयार करबे जते जाइगोट तयार हे जिवो किछ दिन पर से इम्प्लांटेशन करबो कोटे प्लासेंटा रे मार गर्भाशय जो प्लासेंटा अछि सेतरे कोन हबो ए जाइगोटटा जाके से कोन हबो लागिबो लाग गला पर से प्रोसेस काम कहि दे छै इम्प्लांटेशन ओके से इम्प्लांटेशन रे लाग गला पर से जाइगोटा त कन्वर्ट हे जिवो काहे एम्ब्रियो अर्थ कोन गुडी शिशु रे सेटा कोन हे जिवो कन्वर्ट हे जिवो तार अर्थ कोन जते शिशु रे कन्वर्ट हे जिवो से शिशुरा बढला पर कोन हबो तार हाथ बाहरिबो गोड़ बाहरिबो नाक बाहरिबो पाटी बाहरिबो कान बाहरिबो चर्म बाहरिबो विभिन्न प्रकार अंग सेतिर कोन हेबार अछि तयारी हेबार अछि कोड अछि एम्ब्रियो रो बस एडो अछि कथला
कितना प्राणी जो जो जिति फ्लोएम रहिले जितना प्राणी एम्ब्रियोटा दुईटा लेयर ही थाउची आउ कितना प्राणी एम्ब्रियोटा तीनटा लेयर रे कन्वर्ट होकरी थाउची जार जार एम्ब्रियोटा दुईटा लेयर ही थाउची ताका हम कहबा डायप्लोब्लास्टिक बुझि पाइला जार जार एम्ब्रियोटा तीनटा लेयर होकरी थाउची हम ताका कहबा ट्राइप्लोब्लास्टिक बुझि पाइला सर ए जो लेयर तयार कोन बुझ कोची जेतेबेले लेयर तयार हो ए लेयर बा एटा को जे मजिटा एटा भीतर लेयरटा एटा तार बाहर लेयर ए भीतर लेयर रो किछि अंग बाहरियो ए बाहर लेयर रो किछि अंग बाहरते जेमिति हमर बाहर लेयर रो स्किन ए सब बाहरते अछि ओके जेमिति भीतर लेयर रो हमर किडनी आ हमर हार्ट जहाँ भी हमरो बाहर था क्लियर है कि बुझ पार ओके जार दुईटा लेयर ताको डायप्लोब्लास्टिक जार तीनटा लेयर ताको ट्राइप्लोब्लास्टिक बोले कहि थाउचे बुझिया जार दुईटा लेयर अछि तार भीतर लेयरटा काम कहबा एंडोडर्म मन रख तार भीतर लेयरटा कोन कहबा एंडोडर्म तार बाहर लेयरटा काम कहबा एक्टोडर्म क्लियर है कि बुझला तार दुईटा लेयर अछि जार तार तीनटा लेयर रहबो जो जो प्राणी एम्ब्रियो रे तार भीतर लेयरटा हबो एंडोडर्म मझी लेयरटा काम कहबा मेसोडर्म कोन कहबा मेसोडर्म आ बाहर लेयरटा कहबा हमें एक्टोडर्म ओके देखो ताले बुझिया को माने डायप्लोब्लास्टिक आसीबे पोरिफेरा और सिलेंडरिटा पोरिफेरा और सिलेंडर जेतिक भी प्राणी आसीबे तांके समस्त होचे हमरा डायप्लोब्लास्टिक मन रखो पोरिफेरा सिलेंडरिटा ए दिडा होचे हमरा डायप्लोब्लास्टिक पोरिफेरा सिलेंडर छाड़ देला जेतिक रहले प्लैटियल मिन टेस्ट कटडा जाई तांके समस्त हमरा आसीबे कायरे ट्राइप्लोब्लास्टिक मींस आंकर तीनटा लेयर थाउची जर्मिनल लेयर आंकर केतना लेयर थाउची दुईटा लेयर थाउची ता अर्थ आमे काई रास्ते ता अर्थ आमे काई रास्ते आमे आछे कटडारे सामोजे गुटे ट्राइप्लोब्लास्टिक परीक्षा क्वेश्चन विभिन्न प्रकार पचारे मेन होचे एगुडा पिला माने बुझि पाउना बोली परीक्षा रे साइंस को स्किप कर देउछ मोस्ट इंपोर्टेंट सिर्फ जनक विषय रे एक्सप्लेनेशन पढ़ दबा एटा को माने डायप्लोब्लास्टिक को माने ट्राइप्लोब्लास्टिक इमिति पढ़ दबा हम साइंस पढ़ेटा बहुत सहज बेइथे परीक्षा रे पचा दब चारटा ऑप्शन दे दबो ए चारटा ऑप्शन रे माने भीतर को ऑप्शनटा ट्राइप्लोब्लास्टिक रे जाउची को ऑप्शनटा डायप्लोब्लास्टिक जाउची जिम दे देखो परीक्षा गुड दे दबो प्रैक्टिकल मिटा दे दबो निमोटा दे इनले एमाने भीतर किए डायप्लोब्लास्टिक ऑलरेडी परीक्षा पचारची मध्य ओके ताले आपन कहबो परीक्षा होछ हमर डायप्लोब्लास्टिक काई ना हमें थियोरेटिकली एक्सप्लेन से तो कोन कर देछे पढ़ देछे चलो 4 नंबर बिटटा पढिबा।